जनता ल खुश रखे म छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल देश म आइस नंबर 1। दूसर नंबर म हे दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल। आईएनएस सी वोटर्स के सर्वे म आइस ये बात। प्रदेश अध्यक्ष, नेता प्रतिपक्ष अउ प्रदेश प्रभारी के बाद 13 जिला के बदले गइस अध्यक्ष। भाजपा ह प्रदेश के 13 जिला म अध्यक्ष के करिस नियुक्ति। रायपुर, भिलाई, मोहला मानपुर, खैरागढ़, नारायणपुर, सुकमा, सक्ती समेत कई जिला हे शामिल। एसएलपी आवेदन म सुनवाई के बाद उच्चतम न्यायालय ह आदिवासी आरक्षण ऊपर छत्तीसगढ़ सरकार अउ गुरु घासीदास साहित्य एवं संस्कृति अकादमी ल जारी करिस नोटिस। सरकार ल जवाब दिए बर 4 सप्ताह के देहे गइस समय, ओखर बाद फेर होही सुनवाई। पूर्व गृह मंत्री ननकी राम कंवर के बड़का बयान आइस आघू, कहिस, कांग्रेसी नेता के आपसी झगड़ा के वजह से होए रहिस झीरम घाटी हत्याकांड। गुटबाजी के चलत अलग-अलग रास्ता से गइस नेता अउ कांग्रेस के काफिला म होइस हमला। कोरबा उरगा थाना क्षेत्र के तुमान सक्ती मार्ग म ग्राम ढोढ़ा तराई कना दोस्त मन संग मॉर्निंग वॉक बर निकले युवक के तेज रफ्तार पिकअप ह लिहिस जान। गुस्साए ग्रामीण घटनास्थल म करिन चक्का जाम। युवक प्रहलाद धोबी पुलिस भर्ती के करत रहिस तैयारी। बलौदाबाजार अंबुजा विद्यापीठ म शिक्षक के थप्पड़ ले कक्षा 10वीं के छात्र के कान के फटिस पर्दा। मामला म शिक्षक कमलेश मिश्रा ऊपर कार्रवाई हे जारी। भिलाई इस्पात संयंत्र के कर्मचारी मन ल 40,500 रुपया मिलही दिवाली के बोनस। सेल प्रबंधन अउ एनजीएस के बैठक म लेहे गइस निर्णय। बीएसपी के इतिहास म अब तक के सबले जादा बोनस। गोंडवाना गणतंत्र पार्टी के राष्ट्रीय प्रवक्ता जयनाथ सिंह केराम ह सूरजपुर केरता इलाका के वन संरक्षक रवि राजवाड़े के खिलाफ मारपीट के दर्ज कराइस शिकायत। उहें, वन संरक्षक भी केराम के खिलाफ मारपीट अउ सरकारी काम म बाधा पहुंचाए के कराइस शिकायत दर्ज। सीतापुर म राजीव युवा मितान क्लब द्वारा हायर सेकेंडरी स्कूल भूसू के खेल मैदान म आयोजित छत्तीसगढ़िया ओलंपिक म जम के चलिस लात घूंसा। कबड्डी प्रतियोगिता के दौरान दू टीम के खिलाड़ी म जम के होइस मारपीट।